गुड मॉर्निंग दोस्तों। आज विश्व पर्यावरण दिवस को आ गेलियो हम अपन फार्म पर। पते को मछली पालन कुछ पेड़ पौधा भी लगेलियो है, तो पर्यावरण दिवस पर तो जरूरी है सबका देखभाल करना। ऐसे तो प्रत्येक दिन करो ये। आज देखो इंस्टाग्राम फेसबुक व्हाट्सअप जने देखो सब लोग लगा रहे एकदम दनादन हार्दिक शुभकामनाएं, पर्यावरण दिवस की हार्दिक शुभकामना। खाली शुभकामना देवे से होता है कि लिए कुछ पर्यावरण ले करबो तब होता है, कहे से होता है। खाली हम कुछ कैलिए हा, तू सब भी कुछ करहो। आज के दिन कम से कम एगो पेड़ो लगाहो, समझ गेलो। तो देखो हम की की कैलिए, ओकर बाद देखाबो यो। पहले 2-3 दिन के बाद आज अलिए, हमर मछली के की हाल है। सब ठीक ठाक है। 3 दिन शादी ब्याह में इतना लगने को कि कहियो। वहाँ पर लग गए जी जलिया पनिया में टच हो गई मछली उछली फसल एक आओ की घुसे पड़ते आओ की यह बहाने नहा भी लेबै, ओहो काम हो जीते। आंवला में कुछ रोग लग गए लोगों को, उजला उजला। अच्छा ला के दवाई दे दे। ये देखो, हाँ ये लीची में कुछ नया नया पत्ती जन्म रहे, कोड़े पड़ते आज कोड़ काट देवे। आज इस शरीफा के पेड़ को फुला रहे है ने, इन साल फल लगते। फूल देखो, फूल उल लग रहे। इधर भी फूल पूरा है, सब टहनी में फूल है। दौड़ल काहे लार नहीं रहे, मछली मार ले दौड़ रही। सब 2 दिन में कन्ने कन्ने टूट गलो। चारों बगल एकदम हरियाली है। पहले बताइए दिलियो तरह तरह के पेड़ लगल है हमारे फार्म पर ही। मछली पालन तो हो रहे, लेकिन एक अलावा चारों तरफ देखो एकदम पूरा मनोहारी एकदम मन भावन दृश्य हो यहाँ अला के बाद। सब गिर गए, पत्ता भी ढेर हो गए ना, सब सबके छटनी करे पड़ते। अच्छा आज के बाद सबके छटनी कर दो, जी मोटाई में एकरा सहारा मिल जीते। बहुत घास हो गया, साफ कर दिए पहले घसिया, ओकर बाद पेड़ पौधा के कोड़ाई करबे। ये सब भी सब देखो भोजन के इंतजार में। अलग से कुछ चारा तैयार है, एकरो भी तालाब में घुस के दे दिए। ककोलत के मात करे वाला यहाँ पानी ठंडा। हो।